बड़ निष्पत्ति भी एत बड़ निष्पत्ति नहीं गल केमिति बापा एत बड़ निष्पत्ति नहीं गल केमिति अरे विश्वजित तोते से झील को विवाह करने को पड़ो ता न हेले परिस्थिति बड़ भयंकर हेबाकू जाउची रे बेटा। हाँ हाँ परिस्थिति बड़ भयंकर हेबाकू जाउची। अच्छे बापा अच्छे कौन कहला मो पुणी से झील को मैरेज करी नहीं बापा नहीं बापा हे बापा से हूँ गोटे मामूली खानदान गोटे अशिक्षित झील आईटा पुणी मत मैरेज कर पुणी आम घर को बो आसब नहीं बापा नहीं सी जदि आम घर को बो आसिले ना आम घर कौन शोभा पाइब जमा नहीं बापा जमा नहीं बापा। हाँ तो जिते बड़े मु ता इज्जत सहित खेलटा खेलची माने हाँ बापा गोटे काम करवा आम पाखर कौन टंका पैसार अभाव रही नाई बापा यही कथा को टंका देकी पुणी हेबे हेठी कथाटा समाधान करने भारी भल अंता बापा। हाँ भारी भल अंता राम बड़े कौन कहलु रे बणजा ची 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 तू से झील को ब्याह करूनी अरे बणजा से तो ची ची बोली कहलुनी पूरा राम पुड़ी देलु ए पुणी कहू ची बोली अरे बणजा जा जमीते भी तत्ते से झील को ब्याह करवा ही पड़ो। शेष तुम भी कही पार्छ से गोटाए कथा नहीं मामू नहीं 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 यही बाघर केवे भी यही पारिबनी मामू कहली ना से हूँ गोटे मामूली खानदान गोटे अशिक्षित झील आउ से पुणी मत मैरेज कर मामू यही बाघर हबनी हबनी हबनी। देख से बोटे बस्ती वाला समस्ते मिसी से झील को नहीं किया आगो से झील को मैरेज करी दे तापरे अवस्था देखी व्यवस्था करिबा ता न हेले सब गड़बड़ हेई जीवा सब गड़बड़ हेई जीवा। नहीं बापा नहीं हे बागर हे पारबनी बापा तुम पो पाई हेतक ठीक करि पारबनी बापा कौन गोटे करबा को पड़िबा बापा। हाँ कौन गोटे कर अरे बणजा मना करनी तू राजी हेई जा रे तू आ मना करनी ओ बणजा ना करनी नहले तो बापार मंत्री पद चली जीव आगामी इलेक्शन रे तो बापा का एमएलए टिकट मिली बनी मामू हे मामू अरे देख से माने आसी पहुंची हे मामू हेई जा मना अरे बापा तू मना करनी अरे बापा कौन गोटे करबे हे मामू सुन बणजा बापार इलेक्शन अछि सब बड़ुआ ही जीव तू काल नाक मात्र बाई जा हे मामू हे मामू अरे सेटा पुणी बाहले अरे कौन कहबे हे मामू अरे बापा को कौन गोटे करबे हे मामू तू राजी है जा अरे तू बाहर है जा अरे देख से मैंने कॉल करनी तू राजी है जा तू मना कर नहीं तू राजी है जा। नमस्कार। हाँ नमस्कार नमस्कार। अरे विश्वजी तू भावुचु कौन एबे हेटे तो बापा हौ समस्त सामना रे दिव्य मतारे सिंदूर दे विवाह कर। ए राम पुड़ी ए राजो मु कौन कहती कि मो बणजा जते बेले से झील दीवार इज्जत को सर्वनाश कर देछि ता पई गटिए समाधान बाट बाहर करिबा ता इज्जत बदल रे केते टंका देई कथाटा को एठी समाधान कर देले भल होंता ना। हाँ तुम माने केते टंका नब अरे केते टंका नब सेतिकी टंका डिमांड करबो सेतिकी टंका हेबे हेठी दिया जबो अरे केते टंका नब खुआ भाई ता इज्जतर मूल्य टंका नुहे ता इज्जतर मूल्य टपाई सिंदूर देई ताको विवाह कले ता इज्जतर मूल्य से पेरी पाइबो। कोनटा सेटा कोनटा आले कोनटा তুই কিরে মোড়া তুই না লমন হেম বণ যা তুই কিরে দাড়িয়া বংশ বুড়া তার জীবনী তিন পলিয়া রাত রে তুই তাকে নানা আরলা করে ছাড় দেবুস ইতানু সুন্দর পিন্দা করে বিবাহ বুঝতে বুঝ নলে তাকে কোন লগালা এতে তোমরা কোচকি দেবি চুপরি রে বুঝ ইতানু সুন্দর পিন্দা করে বিবাহ বুঝ চালা কি না রাম পুড়ি তু আউ চিন্তা কর নিল
তু চিন্তা করনি মু অছি মু তোতে বাইবি আও কাইটা বলিস রে কুকুর মোকে বিবাহ বুস তোকে মাইজি তো মাইজি কুতুরি মিশা করে বিবাহ নাই তাহলে মন্ত্রী বাবু তোমার পিলা এটো বিবাহ কি কেনতা ହଁ ଆପଣମାନେ ବ୍ୟସ୍ତ ହେବାର କିଛି ନାହିଁ ମୋ ପୁଅ ବିବାହ କରିବ নইলে এতে গাঁ যাকর মাইজি মু সব আইলু আছু মাইজি টুকরি সালে জানাস বেকায় মা দুর্গা মহিষাসুরকে যেনতা চিঙ্গলতে বুসরেলা এবে যেনতা চিঙ্গলতে বুসতিবে সেনতা চিঙ্গলতে বুসবু চালো তু আও বুসা বুসি করনিল মো বনজা বিবাহ করিব সিন্দুরারি গাজুলা না রে ঠিক মনে তিয়াকে বিবাহ এবার আছে আলে না করব যে এইটি হ্যাঁ তিয়াকে বিবাহ এবার আছে ହଁ ରେ ବିଶ୍ୱଜିତ ଶୀଘ୍ର ଶଙ୍କା ସିନ୍ଦୁର ପିନ୍ଧେଇ ତାକୁ ବାହା ହେଇଯା ରେ ତାକୁ ବାହା ହେଇଯା নে মন যাও কিচ্ছু পাই নাই শঙ্কা সিন্দুর মিদেই বাই যাও ରେ ଯାଅ ଯିବା ତାକୁ ବାହା ହେଇଯା ମାମୁଁ ହଁ ତ ଆଗକୁ ବାପାର ଇଲେକ୍ସନ ଚାଲୁଛି ଏଇ ବାହାଘର ଯେମିତି ହେଲେ ହେବା ଦରକାର ହଁ ଆଚ୍ଛା ମାମୁଁ ଏଇ ନେ ବାହାଘର ତ ସାତ ବାଚ୍ଚା ତୋର ଆପଣମାନେ ଖୁସି ତ ହଁ ବହୁତ ଖୁସି ଭାବୁରେ ବିଶ୍ୱଜିତ ଭଉକୁ ନେଇ ତୁ ଘରକୁ ଆସିବୁ ମୁଁ ଛାଡ଼ିଲି ହଁ ରେ ବାବୁ ଭଉକୁ ନେଇ ତୁ ଘରକୁ ଆସିବୁ ହଁ ବିଶ୍ୱାସ ଏବେ ତ ଦିବ୍ୟାକୁ ତ ଘରକୁ ନେଇକି ଯା ଆଉ ଶୁଣ ତୋ ତାକୁ ଘରକୁ ନେଲା ପରେ କେବେ ହେଲେ ବି ମରା ପିଟା କରି କଷ୍ଟ ଦେବୁନି ରେ ও কষ্ট দেবুনি না কষ্ট দেবুনি পূজা করিবি পূজা তুই চিমরা আরে কুকুর কোন কুকুর অমনা কুকুর নুয়েল এ তোর নেবে তোমার ঘরে নেলা পচার তাকে মার পিট করে সাদ কিনা গা যা কর মাই জীবন আইবু আর তোর উপরে তপলা পানি রকায় রকায় মারবু ତାଙ୍କୁ ଏବେ କିଛି ବି କହିବନି ସେ ଏବେ ମୋତେ ବିବାହ କରିସାରିଛନ୍ତି ସେ ଏବେ ମୋ ସ୍ୱାମୀ ওই এবে তাকে মুনুষ মিললা নাকি মুনুষ মিললা নাকি এবে আর কেনতা না কষ্ট মোর সেমি সেমি বলি করি এ তোর যাবে বল করি যে আর কাবে তাহলে যাবে দাঁড়িয়া কাট দেখলুস নি মামু কোন যা এনে মু দিব্যাকে নেকি ঘরକୁ যাচ্ছ মামু ହଁ মামু হেলো দিব্যা আরে চল ଆମ ঘরକୁ ଯିବା ଚାଲ আরে চল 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 চল
ପାଇଲାରେ କୁକୁର ମୁଁ ମଧ୍ୟ ବାହାଇବି ଲୋ ମୁଁ ମଧ୍ୟ ବାହାଇବି କାକେ ବିବାହ ବୁସରେ କୁକୁର ମୋ ନା କୁକୁର ନୁହେଁ ଲୋ ମୋର ଗୋଟିଏ ନାଁ ଅଛି ମୋ ନା କୁକୁର ନୁହେଁ କାଇଁ ନା କତବେ ମୋ ନାଁ ହେଉଛି ଦଣ୍ଡ ପାଣି ବନ୍ଧ ପାନି ବନ୍ଧ ପାଣି ନୁହେଁ ଲୋ ମୋ ନାଁ ହେଉଛି ଦଣ୍ଡ ପାଣି ওই তুই বন্ধর পানি হোক কি গাড়র পানি মিশা বেশি না কাকে বিবাহ বুসকো তাকু লো তাকু কাকু তাকু কাকু তাকু কাকু তাকে মোর দিকিয়া নইলে তোরা কি ফুটলা আছে রে কুকুর কিশোরী বাড়ি গামনি বিবাহ বুসড়ি কি লাগাটা মনকে তোতে বাহাইবি লো নাই রবে টিকে বাহাইবি লো রবে তোরা ঠিক গঞ্জু বাহাইবি লো মতে পড়ি কোন পাই উঠকেইল কোন কিছু কইবার থিলা কি ম্যাডাম ହଁ ରାଜୁ କହିବାର ଅଛି ବୋଲି ତ ମୁଁ ତୁମକୁ ଅଟେଇ ଆଇଲି আরে ম্যাডাম কোন কইবা শীঘ্র কুয়া ରାଜୁ ମୁଁ ଜାଣିନଥିଲି ତମେ ଏତେ ଭଲ ମଣିଷ ବୋଲି ସତରେ ତମେ କେତେ ଭଲ ମଣିଷ ମୁଁ ନ ଜାଣି ନ ବୁଝି ତୁମକୁ ଭୁଲ ବୁଝିଥିଲି ମ୍ୟାଡାମ ତମ ଭୁଲ ତ ତମେ ବୁଝି ସାରିଲଣି ଆଉ ଅନେକ ଥର କ୍ଷମା ମଧ୍ୟ ମତେ ମାଗି ସାରିଲଣି ଅଜାତରେ କ୍ଷମା ମାଗିଲେ ବି ମୋର ପ୍ରାୟଶ୍ଚିତ ହେବନି ରାଜୁ ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇ ସାରିଛି ତୁମକୁ ମୋ ଜୀବନ ସାଥୀ କରି ସାରା ଜୀବନ ତୁମ ପାଦ ସେବା କରିବାକୁ ଭୁଲ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛ ମ୍ୟାଡାମ ଭୁଲ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛ ଭୁଲ ନିଷ୍ପତ୍ତି ନୁହେଁ ରାଜୁ ମୁଁ ଠିକ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇ ସାରିଛି ଏ ଜନ୍ମରେ କେବଳ ମୁଁ ତୁମର ହେବି ଆଉ ତମେ ମୋର ଏଇ ପାରିବାନି ମ୍ୟାଡାମ ଏଇ ପାରିବାନି আর ତମେ କାଇଁ ଆଉ ମୁଁ କାଇଁ ତମେ ହେଉଛ ଏଇ ସହରର ଗୋଟେ ବିଜନେସମ୍ୟାନ ମୋ ଭାଉ ଚଟ୍ରାଇଙ୍କର ଏକମାତ୍ର ଝିଅ ଆଉ ମୁଁ ତ ଗୋଟିଏ ସାମାନ୍ୟ ଡ୍ରାଇଭରଟା ତମର ମୋର ଯୋଡ଼ିବନି ମ୍ୟାଡାମ ଅସମ୍ଭବ ମ୍ୟାଡାମ ତମର ମୋର ପ୍ରେମ ଏଇ ପାରିବାନି